भाग रे भाई। जय जोहार संगवारी हो, स्वागत है फिर से मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर हाथ में है अभी रापा, अउ हमन अभी जाबो यार खेत खार तरफ, काबर कि थोड़ा मुही पार ला बांधना है। अउ आप मन ला बता देथों कि हमर गांव में आज रात कुन के खतरनाक वाला पानी गिरे हे, अउ खतरनाक चिखला चाखला घलोक हो गए हे। तो ये वीडियो में देखाए के कोशिश करहूँ आप मन ला, लेकिन पूरा देखो तभी आप मन ला मजा आही हमर गांव के चिखला चाखला ला देखे में। तो देखत रहो संगवारी हो, अउ चलथन अभी फिलहाल खेत तरफ मुही पार ला बांधे बर। तो देखत रहो संगवारी। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना हाई साइड ला दिखाया कैमरा में। देख सकते हो कितना पानी चलत हे पुलिया में। अलकरहा, एकर फांदा खेला हे। लेकिन मछरी नहीं फंसत हे, काबर कि ओकर मुड़ा ला खोल दे हे। तो चलो ए तरफ, ए तरफ। तो ये देख सकते हो खेत खार के नजारा ला कैसे हवे। हाँ। आज बाबू खाता। देख सकते हो कितना टपाटप पानी भरे हे। और अभी हमन जावत हन मुही पार ला अटकाए बर, त बने रहो वीडियो में। और चलो चलथन, कैमरामैन पीछे पीछे मोर आ। तो संगवारी हो, हमन ह निकल गे हन, खेत खार तरफ आ गे हन। देख सकते हो, ये दे मेड़ पार मन ला, चिखला चाखला घलोक हे बहुत। और देख सकते हो, ये दे कितना पानी चलत हे पास, ये दे। और खेत खार ला देख सकते हो, पूरा सब खेत खार में पानी ची पानी हवे। तो चलो, हमन चलत हन। आओ। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह कैसे नजारा है खेत खार मन के, पूरा लबालब पानी भर गे हे, काबर कि यार बहुत, अबे वाह, पूरा रातों रात पानी गिरे हे बहुत ज़्यादा, जो अभी थोड़ा बहुत कम हुए हे, तो मैं अब व्लॉग शूट करत हूँ। और देख सकथो यार कितना मोटा मोटा धार भी आवत हे। डायरेक्ट होकर जाबो ना। और देख सकथो ये चिखला चाखला। पूरा जे तरफ देखत हो वो तरफ पूरा लबालब पानी देख सकथो, जितना जूम करके दिखाऊं तब तक। और देख सकथो पानी कैसे निकलत हे अंदर ही अंदर। अब भोंग हो गए यार गड्ढा। देख सकथो संगवारी हो कैसे जात हे यहाँ से। रापा उपा निकाली। यहाँ रापा छोड़बे तो। काला निकाली। छोड़ मत, नहीं निकले बे, अटक गई। अटक गई। वहाँ का रहू है इसने, उतना देर देखे हूँ। यहाँ दे, पानी ओवर होत हे, मतलब ज्यादा हो गए। मेचका खाबे, मेचका खाबो। तो संगवारी हो, मोर छोटे भाई मस्ती करत हे, रापा ल धर ले, अउ नांगर जोतत हो, ऐसे करके एती तेती करत हे रापा में। और हमन अभी देख सकथो, खेत अंदर में आ गए हन, पानी कुछ इतना हवे, देख सकथो। हमन फाइनली पहुंचने वाला हन मुही पार कर। मयारू मोर किसान। और उतना टाइम हरे यार, देख सकथो ये दे मुही ला, ये हा खुले नहीं रहिसे, ओला खोल के गे रहों तो पानी देख सकथो कितना भर गए हे खेत में, बहुत ज़्यादा। और एला नहीं बांधबो यार तो पानी बहुत ज़्यादा ओवरडोज हो जाही, बाहर निकल जाही, मेड़ वेड़ ला फोड़ दिही। त यही ला अटकाए बर आहन, तो देखत रहू कैसे अटकाथों तेला। ओला खपड़ के। संगवारी हो, देख सकथो, मुही पार बंधा गे हे। आप मन ह देख सकथो, मुही पार बंधा गे। और ये वाला जो हमन खड़े हन ते खेत से वो खेत में जावत रहिस पानी ह, तो अभी बंद हो गे हे जाना। इतना पानी पर्याप्त है अभी जोताई वोताई बर। तो अभी केदे तरफ से चलबो, ई तरफ से कि ओ तरफ से, आन दे तरफ से? ये तिल कहाँ से जाए लाग? वो पास ला देख के आबो। तो नहीं, नहीं, ये वाला में नहीं रेंगन, ईच वाला में चलबो। तो हमन ह अभी जावत हन वो पास, थोड़ा मुही पार ला देखे बर, काबर पानी बहुत ज़्यादा भरा गे हे, तो ऊपर छलकत हे, धुन कइसे, तेला देखे बर जावत हन। भाग रे भाई। रोटोवेटर चालू हो गया का? अबे वाह या, पानी ते तरफ आत रे। तो देख सकथो संगवारी हो, पानी इतना ज्यादा हो गए हे। अभी हमन ओ पास गे रहेन जो मुही ल बांधे हन, और पानी बहुत ज्यादा हो गए हे, तो एक खेत से ये वाला खेत में आवत हे पानी ह, देख सकथो। आधा निकाली का? तो पानी चल फिलहाल बहुत ज्यादा हो गए, तो आवन दो करके बोलत हे। तो ये पानी ला आवन दो, लेकिन बहुत ज्यादा भरा गे बे, इतना टाइम नहीं भरा रहिस हे। और देख सकथो संगवारी हो, पानी बहुत ज्यादा हो गए, ओकर वजह से कैसे ये वाला खेत में आवत हे पानी ह। और खेत के तो कोई जवाब ही नहीं है, लबालब भरे हे। वाह। संग बजात की का करत हस? चल, चल बे, चल, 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 चल। हाँ। और ये वाला मेड़ देख सकथो, थोड़ा भसके टाइप हे, काबर कि उतना देर मेड़ में रेंगत रहूँ त भसक गे रिहिस मोरे से। तो खेते खेत चलथन फिर से, आहन ते साइड से। अबे। देख, मोला देख। मयारू मोर किसान, उठ चल होगे रे बिहान। मयारू मोर किसान, उठ चल होगे गा बिहान। आलस ला छोड़ देना, बइला ला जोर लेना। आलस ला छोड़ देना, बइला ला जोर लेना। धर ले रे कुदारी तैं जवान। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें करम हे, इहें धरम हे, इहें गंगा धाम रे। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहें तो संगवारी हो देख सकथो, यहाँ पास खतरनाक ढंग से वाला झरना गिरत हे। देख सकथो कितना खतरनाक झरना हे, एमे नहू त तुमन बोहा जाहू, इतना खतरनाक हे झरना ह। अउ बहुत ज्यादा आवाज भी आवत हे, देख सकथो। तो संगवारी हो, हमन ह खेत खार तरफ से आ गेन घूम घाम के, अउ गोड़ मन ह अबे पूरा चिखला चाखला। हमर बहनी। अउ, है, नहीं होय तोरा? मोर ह हो गे चिखला चाखला। अउ आप मन ला हमर घर से जो पास गे रहेन खेत, ओला दिखा सकथों आप मन ला, तो देखत रहू। ओदे पास गे रहेन हमन ह, केते पास हरे जी? ओदे कर हरे, देख सकथो आप मन ह। दिखत होही आप मन ला, केदे कर हरे जी, वो वाला नो हे बे। हाँ, ये वाला जो खेत दिखत ना, वही वाला हम गे रहेन मुही पार ला अटकाए बर। काबर अटकाए बर? अटकाए बर। अब मोर आँखी में का अटक गे? या। अटके नहीं है, चटक गे। चटक गे रहिसे। चिखला हरे। आमा खाबो। आमा खाबो? खा दे। आमा खाबो? काला खाबे, हैं? आमा खाबो? तो संगवारी हो, बस मोर व्लॉग अलवा झलवा बना हूँ बस यार, अपन कुछ शंभू, शंभू। फिर आगे से रहते हैं। शंभू। तो देख सकथो संगवारी हो, मोला कइसने वाला आमा ल दे हे, लेकिन एक नंबर मीठ होही, काबर कि चिरई कोख में हे, कोख में कथों, चिरई ठोनके रथे का रे? नहीं जानो। ताबड़तोड़ लगत हे। मीठे। अम्मट। बे, सब रसा तो इधर ले निकलत हे। तो संगवारी हो, आप मन ल ये वीडियो कैसे लगिस हे, नीचे कमेंट करके जरूर बताहू यार। और माफ़ करहू कि काबर कि मोर ब्लॉग हा बहुत दिन बाद ही आथे, काबर कि थोड़ा एती तेती हो जाथों यार, तेकर वजह से वीडियो नहीं आ पाए। तो कंटिन्यू मोला सपोर्ट बनाए रखहू संगवारी हो, और थोड़ा सपोर्ट करो भाई मोर चैनल ला, काबर कि बहुत जल्दी ग्रो होना है महू ला, और आप मन के सपोर्ट बिना कुछ नहीं हो सके। तो लाइक कर दू, शेयर कर दू, और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। और नहीं करहू तो हमार क्यों चराबो? तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। तो मिलबो बहुत ही जल्दी नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार। और जय छत्तीसगढ़। अभी फिलहाल आमा खाते हम लोग, तब तक के लिए बाय।